कार्यक्रम में डिंगल काव्य पाठ करने के लिए मैं आमंत्रित करूंगा कविराज श्री गिरधरदान जी रतनू दासोड़ी, पधारे। आप डिंगल साहित्य के मुख्य स्तंभ है। अनेक आपकी मौलिक कृतियां, मरुधर री मरोठ, छंदां री छोळ, जळ ऊंडा थळ ऊजळा, ढळती रातां बहगी बातां, आपने ये मौलिक कृतियां लिखी है और आपकी अनेक संपादित कृतियां हैं, जिनमें करणी कीरत, लोक देवता पाबूजी, मेहा बीठू काव्य संचय, देवी स्तुति रत्नाकर, काव्य कलरव और विजय विनोद सम्मिलित है। अनेक पत्र पत्रिकाओं में आपने लेखन किया है और अनेक राष्ट्रीय संगोष्ठियों में भी पत्र वाचन किया है। आपको कई सम्मान प्राप्त है। मैं अनुरोध करूंगा कि आज के कार्यक्रम की शोभा बढ़ावें डिंगल काव्य के साथ। परम पूज्य आई देवल मां रे चरणां में साष्टांग प्रणाम। परम पूज्य संत वृंदा रे चरणां में भी सादर प्रणाम। डॉक्टर शक्तिदान जी कविया लिखे, संत सती अर सूरमा सुकवि साहूकार, अर पांच रतन मरु प्रांत रा न शोभा सब संसार। भगवती रवेची मंदिर रो जको भव्य आयोजन हुयो, वेरे वास्ते बींजलसर समस्त चारण समाज रो हार्दिक आभार, हार्दिक अभिनंदन। कैलाशदान जी उज्जवल लिखे कि चारणां में दूसरे समाजां में दो विशेषतावां है, लेकिन चारणां में तीन विशेषतावां है। वो लिख्यो कि किण कुल सूरा न किण कुल सती न ए दोई बात जगत, और तिहूं गुणां कुल चारणां सूरां सती सगत। शक्ति परंपरा हमारी बहुत जूनी जुनादी परंपरा रही है और वेरा वर्तमान में संवाहक पूज्य आई देवल मां प्रत्यक्ष मंच माथे बिराजे। हिंगलाजदान जी कविया लिख्यो कि मोनूं सुगंध सोनूं मिल्यां न बळिहारी इण बात री, साक्षात शक्ति इंद्र सुणे न महिमा करनल मात री। तो भगवती रवेची मंदिर रो उद्घाटन, मूर्ति प्राण प्रतिष्ठा रो समारोह और शक्ति स्वरूपा आई देवल मां रो अठे विराजनो आपां रे लिए एक शुभ संदेश है। मैं आई देवल मां ने निवेदन करतो कि आ धरती वा धरती है, ई धरती ने देवियां रो पीहर मानियो है। आ देवियां री पीहर री धरती है और आपरो भी ऐसा मुं पीहर है, तो आप पीहर में पधारिया हो, इरे वास्ते भी आपरो हार्दिक अभिनंदन है, हार्दिक स्वागत है। उदयराज जी उज्जवल लिखियो है कि इण पिछम धर आय अवतरी यावड़ खूबड़, सैणी देवल बूट बेचरा मालण बिरवड़। इण पिछम धर आय अवतरी करनल आई, और नवलख लोहड़ियाल धरा पिछमाण धराई। वरण रो आद ओहिज उतन, के चारण समाज री उत्पत्ति रो केंद्र भी ओही है। वरण रो आद ओहिज उतन, और कियो ऊंच किरतार रे, देवियां तणो पीहर दीपे नोत सत पिछम सिरदार रे। ओ देवियां रो पीहर है, और सगळी देवियां किणी न किणी रूप हूं, किणी न किणी भावना हूं ई धरती हूं जुड़ियोड़ी रही है। इरे वास्ते आप भी आपरे पीहर में पधारिया हो, तो ओ सगळो पीहर रो जो कुटुंबो है, ओ कुटुंब है, आपरो हार्दिक अभिनंदन करे, हार्दिक स्वागत करे और आपरे चरणां में साष्टांग प्रणाम करे। चूंकि मैं एक कविता पाठ रो ही आदेश होयो दिनेश जी रो, लेकिन एड़ी सभा, एड़ा श्रोता, मैं सिर्फ 2 मिनट आपने निवेदन करूं कि ओ जको सांस्कृतिक जागरण रो अबार जको युवावां ओ अभियान चलायो है, कई जगह मंदिर निर्माण हो रिया है, कई जगह भव्य आयोजन हो रिया है, कई जगह देवियां री जयंतियां मनाई रही है। तो अठे चारण सभा रा कई पूर्व अध्यक्ष, कई वर्तमान अध्यक्ष, भवानी सिंह जी कविया, मोहन सिंह जी रतनू, नरसिंह दान जी देथा वगैरह, हुक्मदान जी झिणकली सरपंच, बहुत अठे मौजीज आदमी बिराजे। तो मैं वो निवेदन करतो कि भई हर गांव में, आथूणे राजस्थान में तो हर गांव में एक न एक कोई न कोई देवी हुई है। उवारी जकी परंपरा है या वो जको त्याग कियो समाज रे वास्ते, जको वो उत्सर्ग कियो, आज तक आपां वे सम्मान ने दूसरे समाजां तक नहीं पहुंचा सक्या कि अपारी मातृशक्ति लोगां रे वास्ते, चाहे वह जाट कौमी रही हुए, भले सुथार रही हुए, भले भील रहा हुए, भले मेघवाड़, राजपूत, बाणिया, ये सब रे वास्ते, गोधन रे वास्ते वो आत्मोत्सर्ग कियो। तो उवारे आज भी जगह जगह उवारी जकी मूर्तियां बड़ी, उवारा थड़ा है, बड़ा उपेक्षित भाव में पड़िया है। कठे आधी मूर्ति टूटोड़ी है, कठे दो चार खंडा पड़िया है। तो ओ भी एक आपां ने अभियान चलाणो चाहिए कि आपां भले ही उवारो भव्य मंदिर मत बणाओ, लेकिन कोई न कोई एक उवारो ओटो, एक उवारो थान, वे जगह आपां स्थापित कराऊं, आपां रे वास्ते त्याग कियो। जन रज्जब कह्यो है कि अगर आपां कोई रा गुण नहीं मानां, अगर आपां गुण चोर हां, तो आपां वे ही तरीके हूं भस्म हो जावांला, जिण तरीके हूं भस्मासुर भस्म होयो। जन रज्जब गुण चोर के भला न होसी नेठ, और भस्मा कर भस्मी भयो, महादेव गुण मेट। यानी इरे वास्ते आपां ने कृतघ्नी नहीं होणो है, आपां ने कृतज्ञ भाव राखणो और चारण तो हमेशा कृतज्ञ रहा है। तो मैं क्योंकि आपां ने देवल मां ने भी सुणना है, दयालपुरी जी महाराज ने भी सुणना है, देवनाथ जी महाराज ने भी सुणना है, और नाथ जी महाराज रो तो चारणां रो, नाथां रो तो बहुत ही जूनो संबंध रह्यो है। कान्ह दलो सकवन सबोळो कियो सनाथ, जालंधर गग जारणां तन नमो चारणां नाथ। तो नाथ तो चारणां नाथ रे नाम ही प्रसिद्ध रहे। तो मैं आपरे चरणां में भी प्रणाम करूं और मैं बिना किणी भूमिका रे एक देवल जी री स्तुति, मां देवल भी हमारे बीच में विराजे, मैं देवल भलियाई री एक छोटी सी स्तुति आपरे निवेदन कर रह्यो हूँ कि माड़ धरा में माड़वो भूमि बड़ी पवित, और सदन भला रे शंकरी अवतारी जग जीत। माड़ धरा में माड़वो भूमि बड़ी पवित, ए सदन भला रे शंकरी अवतारी जग जीत। देवल भलिये दीकरी है बीजी हिंगलाज, अन प्रगट माड़ परमेश्वरी सगतां री सिरताज। माड़ धरा में माड़वो धर खारोड़े धाट, देवी कीधा देवला थिर दोय गामां थाट। ए आलस ना लावे अंके न शब्द न करे सहाय, दासां री इम देवला तू खारोड़ा राय। तो माड़वो गामां माड़ मोटो यवन सासण ऊजळी, भलिये तणी थिर देख भगती निज हिंगला निर्मली। ए पृथ्वी सिंडायच किया पावन आय झणगर अवतरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरम बिस्तरी जिए वसु कीरत बिस्तरी। ए जालियां जूनी रमी जोगण मगरियां भर मोद में, कर बाप बाली रखी बंवरी गडू निष्दिन गोद में। अर धर सोढ दादो हुओ धिन धिन भाव सूं अंकां भरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरम बिस्तरी जिए वसु कीरत बिस्तरी। सिर खुली चोटी रखी सहजे उरां संक न आणियो, नर लोक री तज रीत निष्दिन जगत बीहन जाणियो। वसु वर्ष 13 कियो विचरण गोढणे बिन ईसरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरत बिस्तरी जिए वसु कीरत बिस्तरी। बड़ देत मां हठ सुतन बापन अकेसर पर आवियो, उण दीह सैया सात जंबा नेह सूं निज रावियो। ए लंफ लियो ओढ़ण लाज सूं लख भगत उण कर बीसरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां वसु सोरम बिस्तरी। ए समाचार यह जा दिया साथण भले रे घर भाव सूं, एक देख माटी देवला इम चीर ओढ्यो चाव सूं। ए भल साथ अकमल भ्रात भेळा तेड़ रीतां तीखरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां वसु सोरम बिस्तरी। ए नारेळ कीकूं किया निजरां काज शुभ घण कोड सूं, थड़ थाट सूं घर ब्याव थपियो घेर सुरपत होड सूं। ए घर गीत मंगल धमल गाया रीझ छोळां रीत री, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां वसु सोरम बिस्तरी। ए जुत सात बापन जान जोड़ी सजा हेम र सोहणा, खुश होय झटमग माड खड़िया मस्त चालां मोहणा। ए सब सोढ हर पड़ जान सजिया जोर पीठां जूंगरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरम बिस्तरी जिए वसु कीरत बिस्तरी। ए सुज मन समेळा करण सज्जन माण कर मन वारियां, तण त्याग देथां कियो तीखो बरस बासव बारियां। ए संढायचां मन सरसारां करी बातां क्रीतरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरम बिस्तरी। भलवार में कवि आप भलिये भाळ भगती भाव सूं, देवला साथे याट दूजी अन चमरियां कर चाव सूं, परणाय तनुजा विप्र पृथ्वी इह की जग जीतरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी। ए मां वसु सोरम बिस्तरी जिए वसु कीरत बिस्तरी। अणदीठ गढ़ सी पीठ घायल महर करते मेटियो, जद ले भांडूरा चरण जादम भौम निज री भेटियो। और विख्यात परचो कियो बाई बहे शाखां बातरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरम बिस्तरी। पह पार कर हर भम पाजी पृथक माजी पलटियो, भड़ भीम भूमि दीवी भलपण अन करां भूपत तै कियो। पुनि पाय पड़िया जिकां पामी निपट कुशल नेसरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां। ए वसु सोरम बिस्तरी। ए विप्र वाळो जीवत बछड़ो याप कीधो गंब का, बड़ काम अणहद किया वर धर थाप पंगी थंब का, दठ दूठ वो उलटाय दूढो अर धाट बीसे धरतरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां वसु सोरम बिस्तरी जिए वसु कीरत बिस्तरी। मुद मेघवाळां महे महीयल जात बेघड़ जाण ने, धणी आप सारू दिवी धरती मात रखियो माण ने। जण धरा अस्तक जिके अन जळ मया कर रिया मातरी, दातार देवल दिपे दुनिया र वसु कीरत बिस्तरी मां वसु सोरम बिस्तरी। ए वड तूज तनुजा बूट बेच पहु पावन परवड़ी, सुण सेवगां फट साद सायल घमक देवे गड़गड़ी। ए नित ओटलो वड रखे निजपण सेवगां सुख दातरी, दातार देवल दिपे धुणी अर वसु कीरत विस्तरी, मां वसु सोरम विस्तरी। ए जस नाम खाट्यो बेटियां जग सकत समरथ साबती, बल्लाळ खेतू बालवी हद पतु वरन पावती। अर मैणसरी धन प्रसिद्ध माता हले पीठां होफरी, दातार देवल दिपे धुणी अर वसु कीरत विस्तरी, मां ए वसु सोरम विस्तरी। अर दासोड़ी गिरधर दान देवी एक थारो आसरो, हिव सिमरियां इम सुणे हेलो डोकरी निज दास रो। तूं ही टाळ संकट ताप तारां पाळ पख नित पातरी, दातार देवल दिपे धुणी अर वसु कीरत विस्तरी, मां वसु कीरत विस्तरी। आप मने इण गरिमामय मंच माथे आप सबरे पावन सानिध्य में बोलण रो मौको दियो। मैं पूरे बींजासर चारण परिवार रो हार्दिक आभार मानूं इण वास्ते कि मनुष्य रे जीवन में तीन दिन बड़ा हरख रा मानिया गया है। बंध छूटण, सज्जन मिलण, नर को पावे न्याव, और तीन दिहाड़ा हरख रा पछ कहा रंक का राव। यानी जेळूं कोई ने मुक्ति मिले, बंध छूटण और सज्जन मिलण, सज्जनां रो मेळो होवे और कोई ने न्याय मिले, नर को पावे न्याव, और तीन दिहाड़ा हर्ष रा पछ कहा रंक का राव। तो हर्ष रे तीन दिहाड़ा में एक दिहाड़े में आप मने शामिल होण रो सौभाग्य प्रदान कियो। एक तीर्थ री यात्रा, महामनीषियां रा दर्शन करण रो एक सुयोग प्राप्त कियो, तो मैं आप सब रो आभारी हूँ। दिनेश सा म्हारे उठे बीकानेर रा है, वो लोग केवे सा मामे रो ब्याव न माँ पुरुषां री और जीमो बेटा राह धंधा री। घर रा ही मंच है न घर रा ही सगत में अगर देवल मां री अनुमति हुवे तो मैं एक छोटी सी, सिर्फ छोटी सी एक करणी जी री रचना। विघ्न हरणी वरणी वसुन सरणी, नित प्रति सहाय जैतरणी जरणी, जगत मां सो करणी सुररायम। विघ्न हरणी वरणी वसुन सरणी, नित प्रति सहाय जैतरणी जरणी, जगत मां सो करणी सुररायम। तो सुर राणी ये हे किनियाणी ये सायक जाणी ये जामण जोगमया हरषाणी ये यम बखाणी ये हे तवम। और दोष निठाणी ये कीध दया कवियाण नु बिमल वाणी ये कीरत अह कहाणी ये याव अखै कर मेहर करन लगो किरपाली ये। अरे लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे जी, ये लोहड़ वाली ये लाज रखे। ए पख दीन दयाली ये हे प्रतिपाली ये माँ मछराली ये तोय मुणा असुरां मद गाली ये आय ऊंताली ये। अरे सौ सुर पाली ये तोय सुणा वर देण वडाली ये भाली ये बाहर जोगण टाली ये दोख जिके। ए कर मेहर करन लयो किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे। ए माँ लोहड़ वाली ये लाज रखे, कर साध सुथार पुकार करी, इम ऊठ सुधार युबार उठे दिल धार दया उर धार कटे दुख। अन तोय पधार हमार तठे करी योज कतार लदार करन नल रोही मंजार तू ओट रखे कर मेहर करन नल गो किरपाली। अरे लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे। ए महिपाल रढाली ये कान ना मानी ये कोप कराली ये क्रोध कियो वण जेत पटाली ये तू विकराली ये। अरे लंप हताली ये मार लियो रिड़ माली ये मात तू ही रिछ पाली ये धाबल वाली ये धाव धके। ए कर मेहर करन लियो किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे। ए कमरू रिण ताली ये ले किरमाली ये जंग रिसाली ये याय जुड़े जद जंगल पाली ये जैत जीताड़ी ये। और 20 भुजाली ये याप भिड़े कुरसाण खपाणी ये हे कपराली ये भील डंडाली ये देत भके। कर मेहर करन लियो किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे। ए विखमीज मिटावण जोश बधावण धावण भीर नु आप धणी सुण शेखवलावण सिंध सिधावण। अन बेड़ी छुड़ावण चील बणी सह काज बणावण ढावण संकट भीख बसावण मात तिके। ए कर मेहर करन लियो किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे। ए सुरभि दल घेर सचेर पुवो काली ये पेथड़ जेर करे युण वेर करी मुख टेर सांपू यम। अन हेर चढ़ी 9 लाख हरि धिन खैर रखावण मेहर करे धिन चोल चखा कर देत चखे। ए कर मेहर करन लियो किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे देवी, लोहड़ वाली ये लाज रखे। ए कूप मंजारी ये यणद उचारी ये आव हमारी ये वार अमावण वार सचारी ये दास उबारी ये। और तारी ये नागण रूप तमा सिमरे नर नारी ये याज संसारी ये लाल धजारी ये कूण लखे कर मेहर करन नल। ओ किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे, देवी लोहड़ वाली ये लाज रखे। ए कीनी आण पिलाण चढ़ो सज केहर ताण, कृपाण सुपाण तणो महिमाण, निरावण हाण मिटावण। ए सायल कान सताब सुणो अरियाण, उथाप सथापण सेवक जाण, एळा अहनाण जिके। ए कर मेहर करन लियो किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे, देवी लोहड़ वाली ये लाज रखे। ए डूंगरेची ये राजल सैणल देवल नागल आयल तू ही अजय महमाय, चंदू तू ये मालण मंगल। अर बांकल पेमल तू ही बजै सुर राय, शीला मुझ यास संपूर्ण दास, वो गीधियो जाप दखे कर मेहर करनल। ओ किरपाली ये लोहड़ वाली ये लाज रखे, देवी लोहड़ वाली ये लाज रखे। बहुत बहुत आपरो आभार। एड़े इतनी मातृशक्ति, मैं एक तो बार उठे बाड़का में इतनी मातृशक्ति री उपस्थिति देखी और दूसरी मैं मातृशक्ति री अठे उपस्थिति देख रह्यो हूँ। मैं संपूर्ण मातृशक्ति रे चरणां में सादर वंदन करूँ। और ई तरीके हूँ अगर मातृशक्ति में आ जन चेतना आवेला, सांस्कृतिक चेतना आवेला और आगे रहेला, आपां तो हमेशा आपां रे मातृशक्ति आगे रही तो देवल माँ रे नेतृत्व में समाज निश्चित रूप हूँ उन्नति करेलो और कुरीतियां मुक्ति पावेलो। मैं पुनः मंच रे चरणां में सादर वंदन करता हूँ, इस सभागार रे चरणां में सादर वंदन करता हूँ, म्हारी बात ने विराम दूँ। बहुत बहुत आभार आदरणीय कविराज। डिंगल साहित्य के संवर्धन में आपका अतुलनीय योगदान है। अब मैं आमंत्रित करता हूँ।